लूण जो इस्तेमाल सवाइ मिठियुनि शयुनि जे बाक़ी हर खाधनि में थींदो आहे। कंहिं बि खाधे में जेकॾहिं लूण जो मुनासिब मिक़दार हूंदो आहे त उन जी मौजूदगीअ जो अहसास घटि थिए थो, पर उन जी गैर मौजूदगी खाधनि खे बेज़ाइको बणाए छॾींदी आहे। लूण खाधनि लाइ इंतिहाई ज़रूरी आहे, पर लूण जो घणो इस्तेमाल ब्लड प्रेशर समेत सिहत जे मुख़्तलिफ़ मसइलनि जो सबबु बि बणिबो आहे। इहो ई सबबु आहे जो उनखे ब्लड प्रेशर जे मरीज़नि लाइ क़ातिल सॾियो वेंदो आहे। उन करे लूण जो मुनासिब मिक़दार में ई इस्तेमाल करणु घुर्जे, जेको ब्लड प्रेशर, दिलि जे मसइलनि ऐं गुर्दनि जी बीमारियुनि लाइ इंतिहाई दुरुस्त फ़ैसिलो साबित थिए थो। इहो मसइलो बि पंहिंजी जाइ ते आहे त कंहिंखे इन ॻाल्हि जो अंदाज़ो कीअं लॻाइणु घुर्जे त जिस्म में लूण जो मिक़दार केतिरो इस्तेमाल थी चुको आहे। अॼु असां तव्हांखे ॿुधाईंदासीं तव्हां हथनि ऐं पेरनि जी मदद सां कहिड़ीअ रीति ॼाणे सघो था त जिस्म में लूण जो मिक़दार वधी चुको आहे या घटि, जंहिंसां अव्हां उनखे पंहिंजे हिसाब सां घटाए सघो था। लूण जिस्म में मौजूद पाणीअ जे मिक़दार में वाधि कंदो आहे, जंहिंजे करे गोॾनि, पेरनि ऐं टंगुनि में सोॼ थिए थी। लूण जो घणो इस्तेमाल जिस्म में सोडियम जी वाधि जो बि सबबु बणिबो आहे ऐं सेलनि जे चौधारी माए जो मिक़दार बि वधी वञे थो, जंहिंजे नतीजे में गुर्दा कमु करणु छॾे ॾींदा आहिनि। उहे घटि मिक़दार में पाणी ख़ारिज कंदा आहिनि ऐं आख़िरकार नतीजो हाई ब्लड प्रेशर ऐं दिलि जे मसइलनि ताईं वञी पहुचे थो। जेकॾहिं तव्हां जे पेरनि, हथनि या टंगुनि ते गैर मामूली नज़र ईंदड़ सोॼ थी वई आहे त इहा इन ॻाल्हि जी निशानी हुजे थी त तव्हां जे जिस्म में लूण जो मिक़दार तमामु घणो वधी चुको आहे, जंहिं तव्हां जे गुर्दनि ते अटैक करणु शुरू करे ॾिनो आहे। अहिड़ी सूरतहाल जेकॾहिं मामूली हुजे थी त इहा पाण मुरादो तौर लूण जो मिक़दार घटाए, पाणीअ जो इस्तेमाल वधाए ऐं मुख़्तलिफ़ शयुनि जे इस्तेमाल सां ख़तम बि करे सघिजे थी। पर जेकॾहिं इहा संजीदा महसूस थिए त इन लाइ फौरी तौर ते डॉक्टर सां राबितो करणु घुर्जे। हथनि पेरनि जी सोॼ गुर्दनि जी बीमारियुनि, गुर्दा फेल थियण जे वॾनि निशाननि मां हिकु आहे। इन लाइ अव्हां खे आम रूटीन में बि लूण जो इस्तेमाल मुनासिब मिक़दार में करणु घुर्जे त तव्हां जी सिहत बहितर रहंदी।